जै माता दी साथियो, अज्ज अश्टमी ऐ ते माता दे भोग आस्तै कड़ाह् लगी बनाना। साढ़े डुग्गर समाज च कड़ाह् दा इक अपना गै म्हत्तव ऐ। किश बी शैल शुभ कम्म होंदा ते पूड़ी हलवा जरूर बनदा। ते एह् ते खैर सारें गी औंदा गै होना बनाना, पर फ्ही बी सारें दे अपने अपने तौर तरीके होंदे बनाने दे। ते अ'ऊं सूजी भुन्ना नी। ते अज्ज कु'न कु'न बना दा होर कड़ाह्? ते माता गी भोग लोआना फ्ही। सूजी तैह्लूं तगर भुन्ननी जद तक बदामी रंग च नेईं होई जाए थोह्ड़ी। जिन्नी शैल सूजी भुज्जी दी होऐ ते उन्ना कड़ाह् शैल बनदा। इस गल्ला इसी भुन्नने गी थोह्ड़ा टाइम लगदा जादै। ते शैल करियै भुन्नो पैह्लें। एह् थोह्ड़ा मिट्ठे मिट्ठे सेके भुन्ननी होंदी, की के सेक जादा होग तां एह् जलन लगी पौंदी फ्ही। इस गल्ला जिन्ने मिट्ठे सेके भुज्जग उन्नी शैल होनी ऐ। ते हून मिगी थोह्ड़ी एह्दी भुज्जने दी खशबू लगी पेदी ऐ औना। ते एह्दे च असें पानी ऐ खंड, थोह्ड़े सारे काजू। जरूरी निं ऐ काजू बदाम पा कोई, साढ़े देसी लोक, अस देसी लोक ते देसी साढ़े कम्म। ते असें इक ठूठी होऐ ते ओह्दे कन्नै बी बनी जंदा कड़ाह्, नेईं होऐ तां बी बनी जंदा। छड़ी खंड ते सूजी भुन्नी ते खंड पाई ते पानी सुट्टेआ ते कड़ाह् दा केह् बनाना। पर एह् इ'यां थोह्ड़ा अगर होऐ काजू बदाम थोह्ड़े ते पाई ले, नेईं होन तां नेईं सेही। ते एह् मिगी लग्गा दा मेरी थोह्ड़ी सूजी भुजदी आई ऐ, एह् रंग एह्दा होई गेआ बदामी बदामी जेहा। पाओ एह्दे च पानी ते खंड ते एह् थोह्ड़े काजू हे। बस। एह् बना दा साढ़ा कड़ाह्। अश्टमी दा भोग लाना माता रानी गी। ते बस इसी जेल्लै गड़क निं पौंदी, इसी ल्हांदे चल्हांदे र'वो, नेईं तां एह् किश चमकी जन लग्गन पौंदा थल्लै कड़ाहियै गी। ते ल्हांदे र'वो जेल्लै तक इसी थोह्ड़ी थोह्ड़ी गड़क निं शुरू होंदी। लओ जी, साढ़ा कड़ाह् लगभग त्यार गै होई दा। ते माता रानी गी भोग लाने आस्तै। जै माता दी, जै माता दी। सारें गी सुख शांति देन माता। ते एह् जेह्कियां रोग बमारियां आई दियां धरती पर, इ'नेंगी दूर करन माता रानी। ते साथियो, चैनल गी लाइक ते सब्सक्राइब बी करेओ। ते माता रानी तुं'दे सभनें पर आशीर्वाद बनाइयै रक्खन। जै माता दी, जै माता दी। धन्नबाद साथियो, मेद ऐ वीडियो तुसेंगी पसंद आई होग। ते करेओ इक मेहरबानी, चैनल गी सब्सक्राइब करियै अपने साथियें गी जोड़ो जैदा कोला जैदा। निक्की मुट्टी जानकारी किश तुस देओ असेंगी, किश अस दिन्ने आं तुसेंगी। जै माता दी।